श्री शिवसहस्रनाम स्तोत्रम्। स्थिरस्थाणो प्रभुर्भानुः प्रवरो वरदो वरः सर्वात्मा सर्वविख्यातः सर्वकरो भवः जटी चरमी शिखण्डी च सर्वाङ्गः सर्वभावनः हरिश्च हरिणासश्च सर्वभूतहरप्रभुः प्रवृत्तिश्च निवृत्तिश्च नियता शाश्वतो ध्रुवः शमशानचारी भगवान् खचरो गोचरोर्दनः अविवाद्यो महाकर्मा तपस्वी भूतभावनः उन्मत्तवेषप्रच्छन्न सर्वलोकप्रजापतिः महारूपो महाकायो वृषरूपो महायशाः महात्मा सर्वभूतश्च विरूपो वामनो मनुः लोकपालोऽन्तर्हितात्मा प्रसादो हयगर्दभिः पवित्रश्च महाश्चैव नियमो नियमाश्रयः सर्वकर्मा स्वयंभुश्चादिरादिकरो निधिः सहस्राक्षो विरूपाक्ष सोमो नक्षत्रसाधकः चन्द्रसूर्यगतिकेतुर्ग्रहो ग्रहप्रतिर्वरः अद्रिरद्रालयकर्ता मृगबाणापणोन्नगः महातपा घोरतपा दीनो दीनसाधकः संवत्सरकरो मन्त्र प्रमाणं परमं तपः योगी योज्यो महाबीजो महारेता महातपाः सुवर्णरेता सर्वज्ञ सुबीजो वृषवाहनः दशबाहुस्त्वनिमिषो नीलकण्ठ उमापतिः विश्वरूप स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलो गणः गणकर्ता गणपतिर्दिग्वासा काम एव च पवित्रं परमं मन्त्र सर्वभावकरो हरः कमण्डलुदरो धन्वी बाणहस्तकपालवान् अशनी शतग्नि खड्गी पट्टिशीजायुधी महान् श्रुवहस्तस्वरूपश्च तेजस्तेजस्करो निधिः उष्णिशी च सुवक्त्रश्चो दग्रो विनतस्तथा दीर्घश्च हरिकेशश्च सुतीर्थकृष्ण एव च श्रृगालरूपसर्वार्थो मुण्डकुण्डीकमण्डलुः अजश्च मृगरूपश्च गन्धधारी कपर्द्यपिः ऊर्ध्वरेतोद्वलिङ्ग ऊर्ध्वशायी नवस्थलः त्रिजटैश्चिरवासाश्च रुद्रसेनापतिर्विभुः अहश्चरोऽथ नक्तं च तिग्ममन्यो सुवर्चसः गजः दैत्यः लोको लोकदाता गुणाकरः सिंहशार्दूलरूपश्च अर्धचर्माम्बरावृतः कालयोगी महानाद सर्ववासश्चतुष्पथः निशाचर प्रेतचारी भूतचारी महेश्वरः बहुभूतो बहुधन सर्वाधारो मितो गतिः नृत्यप्रियो नित्यनर्तो नर्तक सर्वलाशकः घोरो महातपापाशो नित्यो गिरिचरो नभः सहस्रहस्तो विजयो व्यवसायो हनिन्दितः अमर्षणो मर्षणात्मा यज्ञः कामनाशनः दक्षयज्ञापहारी च सुसहो मध्यमस्तथा तेजोपहारी बलः मुदितोऽर्थो जितो वरः गम्भीरघोषो गम्भीरो गम्भीरबलवाहनः न्यग्रोधरूपो न्यग्रोधो वृषकर्णस्थितिर्विभुः सुदीक्ष्णदशनश्चैव महाकायो महाननः
विश्वक्सेनो हरिर्यज्ञ संयुगापीडवाहनः तीक्ष्णतापश्च हर्यस्व सहाय कर्मकालवीत् विष्णुप्रसादितो यज्ञ समुद्रो वडवामुखः हुतासन सहायश्च प्रशान्तात्मा हुताशनः उग्रतेजा महातेजा जयो विजयकालवीत् ज्योतिषामयनं सिद्धि सन्धिर्विग्रह एव च शिखीदण्डी जटिज्वाली मूर्तिजो मूर्धगो बली वैष्णवी प्रणवीताली कालकालकटङ्कटः नक्षत्रविग्रह विधिर्गुणवृद्धिर्लयोगमः प्रजापतिर्दिशा बाहुर्विभाग सर्वतोमुखः विमोचनसुरगणो हिरण्यकवचोद्भवः मेढ्रजो बलचारी च महाचारीस्तुतस्तथा सर्वतुर्यनिनादी च सर्वाद्यपरिग्रह व्यालरूपो बिलावासी हेममालितरङ्गवीत् त्रिदशस्त्रीकालधृक्कर्म सर्वबन्धविमोचनः बन्धनस्त्वासुरेन्द्राणां युधि शत्रुविनाशनः साङ्ख्यप्रसादो सुरवासा सर्वसाधुनिषेवितः प्रस्कन्दनो विभागाश्च तुल्यो यज्ञभागवीत् सर्वावास सर्वचारी दुर्वासावासवो मरः हेमो हेमकरो यज्ञ सर्वधारीधरोत्तमः लोहिताक्ष महाक्षश्च विजयाक्षो विशारदः संग्रहो निग्रहकर्ता सर्पचीरनिवासनः मुख्यो मुख्यश्च देहश्च देहरिद्धि सर्वकामदः सर्वकामप्रसादश्च सुबलो बलरूपदृक् सर्वकामवरश्चैव सर्वदा सर्वतोमुखः आकाशनिधिरूपश्च निपाति उर्गखगः रौद्ररूपो सुरादित्यो वशुरश्मि सुवर्चसी वशुवेगो महावेगो मनोवेगो निशाचरः सर्वावासी श्रियावासी उपदेशकरो हरः मुनिरात्मपतिर्लोके सम्भोज्यश्च सहस्रदः पक्षी च पक्षिरूपी चातिर्दीप्तो विशाम्पतिः उन्मादो मदनाकारो अर्थार्थकररोमशः वामदेवश्च वामश्च प्राग्दक्षिणश्च वामनः सिद्धयोगापहारी च सिद्धसर्वार्थसाधकः भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विषाणी मृदुरव्यय महाशेनो विशाखश्च षष्टिभागो गवाम्पतिः वज्रहस्तश्च विष्कम्भी चमुस्तम्बनैव च ऋतुर्ऋतुकरकालो मधुरमधुकरोचलः वानस्पत्यो वाजसेनो नित्यमाश्रमपूजितः ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी सुचारवीत् ईशान ईश्वरकालो निशाचारी पिनाकदृक् निमित्तस्थो निमित्तं च नन्दिर्नन्दीकरो हरिः नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दनो नन्दिवर्धनः भगस्याक्षी निहन्ता च कालो ब्रह्मविदांवरः चतुर्मुखो महालिङ्गश्चारुलिङ्गस्तथैव च लिङ्गाध्यक्ष सुराध्यक्षो लोकाध्यक्षो युगावः बीजाध्यक्षो बीजकर्ता ध्यात्मानुगतो बलः इतिहासकरकल्पो गौतमोऽथ जलेश्वरः दम्भो ह्यदम्भो वैदम्भो वेशो वश्यकरकविः लोककर्ता पशुपतिर्महाकर्ता महोषधी अक्षरं परमं ब्रह्म बलवान् शक्र एव च नीतिर्ह्यनीतिशुद्धात्मा शुद्धो मान्यो मनोगतिः बहुप्रसाद स्वपनो
बहुप्रसाद स्वपनो दर्पणो त्वमित्रजित् वेदकार सूत्रकारो विद्वान् समरमर्दनः महामेघनिवासी च महाघोरो वशीकरः अग्निज्वालो महाज्वालो अतिधूम्रो हुतो हविः वृषणशङ्करो नित्यो वचस्वी धूमकेतनः नीलस्तथाङ्गलुब्धश्च शोभनो निरवग्रः स्वस्तिदा स्वस्तिभावश्च भागी भागकरो लघुः उत्सङ्गश्च महागश्च महागर्वपरो युवा कृष्णवर्णसुवर्णश्चेन्द्रिय सर्वदेहिनां महापादो महाहस्तो महाकायो महायशा महामूर्धा महामात्रो महानेत्रो दिगालयः महादन्तो महाकर्णो महामेढ्रो महाहनुः महानासो महाकम्बुर्महाग्रीवशमशानदृक् महावक्षा महोरस्को अन्तरात्मा मृगालयः लम्बनो लम्बितोष्टश्च महामायपयोनिधिः महादन्तो महाद्रष्ट्रो महाजिह्वो महामुखः महानखो महारोमा महाकेशो महाजटः आसपत्नप्रसादश्च प्रत्ययो गिरिसाधनः स्नेहनो स्नेहनश्चैवाजितश्च महामुनिः वृक्षाकारो वृक्षकेतु रनलो वायुवाहनः मण्डली मेरुधामा च देवदानवदर्पः अथर्वशीर्षसामास्य ऋक्सहस्रमितेक्षणः यजुपादभुजो गुह्य प्रकाशो जगमस्तथा अमोघार्थप्रसादश्च विगम्य सुदर्शनः उपहारप्रिय शर्व कनककाञ्चनस्थिरः नाभिरनन्दीकरो भाव्य पुष्करस्थपतिस्थिरः द्वादशसहस्रासनश्चाद्यो यज्ञो यज्ञसमाहितः नक्तं कलिश्च कालश्च मकरकालपूजितः सगणो गणकारश्च भूतभावनसारथिः भस्मसायी भस्मगोप्ता भस्मभूतस्तरुर्गणः अगणश्चैव लोपश्च महात्मा सर्वपूजितः शङ्कुस्त्रिशङ्कुसम्पन्न शुचिर्भूतनिषेवितः आश्रमस्थकपोतस्थो विश्वकर्मापतिर्वरः शाखो विशाखस्ताम्रोष्टो यमुजालसुनिश्चयः कपिलो कपिलशूरा युश्चैव परोपरः गन्धर्वो यदितिस्ताक्ष सुविज्ञेय सुसारथिः परस्वधायुधो देव अर्थकारी सुबान्धवः तुम्बवीणी महाकोपोर्ध्वरेता जलेशयः उग्रो वंशकरो वंशो वंशनादो हि निन्दितः सर्वाङ्गरूपो मायावी सुहृदो ह्यनिलो नलः बन्धनो बन्धकर्ता च सुबन्धनविमोचनः सयज्ञारी सकामारी महाद्रष्टो महायुधः बाहुस्त्वनिन्दितः सर्व शङ्कर शङ्करोदनः अमरेशो महादेवो विश्वदेवसुरारिः अहिर्बुध्नो निरुद्धिश्च चेकितानो हरिस्तथा अजैकपाश्च कापाली त्रिशङ्कुरजितः शिवः धन्वन्तरिर्धूमकेतु स्कन्दो वैष्णवस्तथा धाता शक्रश्च विष्णुश्च मित्रस्त्वष्टा ध्रुवो नरः प्रभाव सर्वगो वायु अर्यमा सविता रविः उदग्रश्च विधाता च मान्दाता भूतभावनः रतितीर्थश्च वाग्मी च सर्वकामगुणावः पद्मगर्भो महागर्वश्चन्द्रवक्रो मनोरमः बलवांश्चोपशान्तश्च पुराणपुण्यचञ्चुरी कुरुकर्ता कालरूपी कुरुभूतो महेश्वरः सर्वाशयो दर्भशायी सर्वेषां प्राणिनां पतिः
देवदेव मुखो शक्त सदसत्सर्वरत्नवीत् कैलासशिखरावासी हिमवद्गिरिसंश्रय कूलहारी कूलकर्ता बहुविद्यो बहुप्रदः वणिजो वर्धनो वृक्षो नकुलश्चन्दनश्छदः सारग्रीवो महाजत्रुरलोलश्च महोषधः सिद्धार्थकारी सिद्धार्थश्चन्दो व्याकरणोत्तरः सिंहनाद सिंहद्रष्ट सिंहनाद सिंहद्रष्ट सिंहग सिंहवाहनः प्रभावात्मा जगत्कालस्थालो लोकहितस्तरुः सारंगो नवचक्रांग केतुमाली सभावनः भूतालयो भूतपतिर्होरात्रमनिन्दितः वाहिता सर्वभूतानां निलयश्च विभुर्भवः अमोघ संयतो यस्वो भोजन प्राणधारणः धृतिमान् मतिमान् दक्ष सत्कृतश्च युगाधिपः गोपालिर्गोपतिर्ग्रामो गोचरमवसनो हरः हिरण्यबाहुश्च तथा गुहापालप्रवेशिनां प्रतिष्ठायी महाहर्षो जितकामो जितेन्द्रियः गान्धारश्च सुरालश्च तपकर्मरतिर्धनुः महागीतो महानृत्यो यप्सरो गणसेवितः महाकेतुर्धनुर्धातुर्नैकशानुश्चरश्चलः आवेदनीयावेश सर्वगन्धसुखावः तोरणस्तारणो वायु परिधावति चैकता संयोगो वर्धनो वृद्धो महावृद्धो गणाधिपः नित्यात्मसहायश्च देवासुरपतिपतिः युक्तश्च युक्तबाहुश्च द्विविधश्च सुपर्वणः आषाढश्च सुषाढश्च ध्रुवो हरिहणो हरः वपुरावर्तमानेभ्यो वसुश्रेष्ठो महापतः शिरोहारी विमर्शश्च सर्वलक्षणभूषितः अक्षश्च रथयोगी च सर्वयोगी महाबलः समाम्नायो समाम्नायस्तीर्थदेवो महारथः निर्जीवो जीवनो मन्त्र सुभाक्षो बहुकर्कशः रत्नप्रभूतो रत्नांगो महार्णवनिपानवीत् मूलो विशालो यमृतो व्यक्ता व्यक्तस्तपोनिधिः आहोहणो निरोहश्च शलहारी महातपाः सेनाकल्पो महाकल्पो युगायुगकरो हरिः युगरूपो महारूपो पवनो गहनो नगः न्यायनिर्वापणपाद पंडितो यचलोपमः बहुमालो महामाल सुमालो बहुलोचनः विस्तारो लवणकूप कुसुमशफलोदयः वृषभो वृषभाकांगो मणिबिल्वो जटाधरः इन्दुर्विसर्वसुमुख सुरसर्वायुधसः निवेदन सुधाजात सुगन्धहारो महाधनुः गन्धमाली च भगवान् उत्थान सर्वकर्मणां मन्थानो बहुलो बाहु सकल सर्वलोचनः तरस्ताली करस्ताली ऊर्ध्वसहननो वः छत्रं सुछत्रो विख्यात सर्वलोकाश्रयो महान् मुण्डो विरूपो विकृतो दण्डिमुण्डो विकुर्वणः हर्यक्षककुभो वज्री दीप्तजीव सहस्रपात् सहस्रमूर्धा देवेन्द्र सर्वदेवमयो गुरु सहस्रबाहो सर्वांग शरण्य सर्वलोककृत् पवित्रं त्रिमधुरमन्त्र कनिष्ठ कृष्णपिङ्गलः ब्रह्मदण्ड विनिर्माता शतग्निशतपाशदृक् पद्मगर्भो महागर्भो ब्रह्मगर्भो जलोद्भवः गवास्ति ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्मविद् ब्राह्मणो गतिः अनन्तरूपो नैकात्मा तिग्मतेजा स्वयंभुवः ऊर्ध्वगात्मा पशुपतिर्वातरः मनोजवः
चन्दनी पद्ममालाग्र सुरभ्युत्तरणो नरः कर्णिकार महास्रग्वी नीलमौलिपिनाकदृक् उमापतिरुमाकान्तो जाह्नवी भृगुमाधवः वरो वराहो वरदो वरेशशु महाश्वनः महाप्रसादो दमन शत्रुहा श्वेतपिङ्गलः प्रीतात्मा प्रयतात्मा च संयतात्मा प्रधानकृत् सर्वपार्श्वसुतस्ताक्षो धर्मसाधारणो वरः चराचरात्मा सूक्ष्मात्मा सुवृषो गोवृषेश्वरः साध्यर्षि वसुरादित्यो विवस्वान् सवितामृतः व्यास सर्वस्य संक्षेपो विस्तरपर्ययो नयः ऋतुसंवत्सरो मास पक्षसंख्या समापनः कलाकाष्ठालवो मात्रा मुहूर्तोः छपाक्षणाः विश्वक्षेत्रं प्रजाबीजं लिङ्गमाद्यस्त्विनिन्दितः सद्व्यक्तमव्यक्तं पिता माता पितामहः स्वर्गद्वारं प्रजाद्वारं मोक्षद्वारं त्रिविष्टपं निर्वाणं लादनं चैव ब्रह्मलोकपरागतिः देवासुरविनिर्माता देवासुरपरायणः देवासुरगुरुर्देवो देवासुरनमस्कृतः देवासुरमहामात्रो देवासुरगणाश्रयः देवासुरगणाध्यक्षो देवासुरगणाग्रणिः देवातिदेवो देवर्षि देवासुरवरप्रदः देवासुरेश्वरो देवो देवासुरमहेश्वरः सर्वदेवमयोचिन्त्यो देवतात्मात्मसम्भवः उद्भिदस्त्रीक्रमो वैद्यो विरजो विरजोऽम्बरः ईड्यो हस्तिसुरव्याघ्रो देवसिंहो नरर्षभः विबुधाग्रवरश्रेष्ठ सर्वदेवोत्तमोत्तमः प्रयुक्तशोभनो वज्रै शानप्रभुरव्ययः गुरुकान्तो निजसर्ग पवित्र सर्ववाहनः शृङ्गी शृङ्गप्रियो बभ्रु राजराजो निरामयः अविराम सुरगणो विराम सर्वसाधनः ललाटाक्षो विश्वदेहो हरिणो ब्रह्मवर्चसः स्थावराणापतिश्चैव नियमेन्द्रियवर्धनः सिद्धार्थ सर्वभूतार्थो अचिन्त्य सत्यव्रतशुचिः व्रताधिप परं ब्रह्म मुक्तानां परमा गतिः विमुक्तो मुक्ततेजाश्च श्रीमान् श्रीवर्धनो जगत् श्रीमान् श्रीवर्धनो जगत् ॐ नम इति।